आज क्या है? Valentine day. Valentine day, अच्छा, मनाया आपने फिर? नहीं, नहीं। छोरी तो इधर जा गई भज भज के, जणू के मेरे हाथ में बंदूक है। वो एक राजा था। एक राजा था। हाँ। आगे? उसके ऊपर बनाया जाता है। इस प्रकार की उग्रवाद की घटना को भारत स्वीकार नहीं करेगा। राम राम सारे ने, मैं हूँ थारे गेला कुसुम गोयत और आज 14 फरवरी है। घणखरा का दिमाग में देखो, 14 फरवरी का नाम लेंदे वैलेंटाइन डे याद आवे है, लेकिन घणखरा का दिमाग में पुलवामा हमला याद आवे है। लेकिन इस टाइम मैं कॉलेज में हूँ, पानीपत का एसडीपीजी कॉलेज है, और कुछ छोरियां तै बातचीत करांगे और उन तै नू पूछांगे कि भाई उनके दिमाग में 14 फरवरी का नाम लेंदे के कुछ आवे है सब तै पहले, यानी कि हमला याद आवे है, काला दिन, या फिर वैलेंटाइन डे ने वे याद करा है। तो मेरे गेला कुछ छोरी है, सब तै पहले इस तै पूछां। बेबे राम राम। नमस्ते। के नाम तेरा? अमरजीत। अच्छा जी, कित्ता हो आप? मैं गवालड़ा से हूँ, समालखा साइड एक गाँव है, उससे। आज 14 फरवरी है, तो हाँ। के आवे है एकदम 14 फरवरी नू कहंदे है कि भाई 14 फरवरी आ गया? Black day. Black day? हाँ। क्यों ब्लैक डे, क्यों? क्योंकि इस दिन पुलवामा में वो हुआ था ना, वो 42 या 44 शहीद हुए थे। अच्छा जी, और जो घणखरे जो नू कह हाँ आज तो वैलेंटाइन डे मनाना चाहिए, उनके खातर के कहोगी? मैं तो कुछ नहीं कह सकती। चलो जी, बहुत बहुत धन्यवाद। बाकी पहली छोरी आंडी मिली एक नंबर की जो, और याड़े देखो कुछ छोरी हैं बहुत सारी, इन तै बातचीत करांगे। फोन पे लग रही है एक तो। राम राम बे। नमस्ते। ठीक सै? हाँ जी। के नाम तेरा? संजना। संजना, आड़े तै पानीपत तै? हाँ जी। अच्छा, तो आज के है? Valentine day. आज के है? Valentine day. Valentine day, अच्छा, मनाया आपने फिर? नहीं, नहीं। अच्छा, वैलेंटाइन डे क्यों मनाया करें, नू तो बता दे। पता नहीं, जब मनाते ही नहीं हम। अच्छा, मनाते ही नहीं, फिर नू क्यूकर बेरा लाग गया आज वैलेंटाइन डे? बस सब बता रहे हैं। सारे कह रहे हैं? हाँ। अच्छा। ला भाई, आ गई, खुदे बताण खातर आ गई। क्या बताना? राम राम बे। राम राम। आज के है? आज हमारा ब्लैक डे है, मतलब आज के दिन हमारे 40 जवान शहीद हुए थे। अच्छा। हाँ जी। या बेबे तो वैलेंटाइन डे बतावे है। नहीं, वैलेंटाइन डे अपनी जगह है, लेकिन आज के दिन सब लोग ब्लैक डे मनाते हैं, क्योंकि आज के दिन हमारे भारत के 14 जवान शहीद हुए, 40 जवान शहीद हुए। बिल्कुल, बिल्कुल। हाँ जी। तो जो, मतलब वैलेंटाइन डे का जिक्र करें, उनके बारे में क्या कहोगे आप? उनके बारे में उनकी अपनी थिंकिंग है, हमारी अपनी थिंकिंग है। आज का दिन ब्लैक डे है। हाँ जी। चलो, धन्यवाद। तो कुछ और छोरी है अड़ै, पढ़न लाग रही है, देखो होशियार छोरी है ये तो जमा ए। बेबे राम राम, 1 मिनट ले लूं तेरी। 1 मिनट। आज के है, कौन सा दिन आज? वाइवा है आज हमारा, इसलिए उसको पढ़ रहे हैं। वाओ, वाओ, सही बात। ब्लैक डे है, लेकिन क्यों ब्लैक डे है, नू तो बता दो। क्योंकि आज कोई शहीदी दिवस था। आज शहीदी दिवस था? नहीं, ब्लैक डे। हाँ, ब्लैक डे क्यों मनावां आपां? पता नहीं। अच्छा, तो वैलेंटाइन डे क्यों मनावां फिर? पता नहीं। वैलेंटाइन डे क्या? वैलेंटाइन डे क्यों? क्या बोल सकते हैं हम? पता नहीं हमें। कोनी बेरा? अच्छा, थारी क्लासमेट छोरी जो ढब्बण है थारी, वे तो कहंदी होंगी आज 14 फरवरी है। 14 फरवरी ने, उससे पहले भी डे do आया करे शायद, प्रोमिस डे, फलाना डे। किसी का डे का नहीं पता, हमने अपने बर्थडे का पता बस। बर्थडे का पता है। अच्छा, तो 14, जब कोई नू कहवे है आज तो भाई 14 फरवरी है, एकदम के आवे दिमाग में? कुछ नहीं आता। कुछ नहीं आंदा, खाली डे इनका खातर तो। इनका पूछ लिया मैंने, मैं और दो छोरी है उनते पूछांगे। यार ऐसी है, बेबे बैठी है, फोन पे लाग रही है। राम राम बे। राम राम। राम राम। ठीक सै? के नाम सै तेरा? निधि। निधि, कित्ते हो? मैं पानीपत से। पानीपत से हो? हाँ जी। आज के है? आज वैलेंटाइंस डे है, बट आज पुलवामा अटैक भी हुआ था। अच्छा जी, उसमें अपने कितने जो जवान वो शहीद हुए थे? 40। 40 शहीद हुए थे। हाँ जी। कब की बात है ये? 14 फरवरी। नहीं, 14 फरवरी तो, लेकिन साल कौन सी थी? 2020 शायद। 2019। 19। अच्छा, तो उससे पहला वैलेंटाइन डे मनाया करते आप? मैंने तो आज तक नहीं मनाया। अच्छा, घणखरे नू कह वैलेंटाइन डे, वैलेंटाइन डे क्यों मनाया करा? बेरा आपने क्यों, किस किस, कुछ नहीं पता इसके बारे में? मैंने कभी इससे पहले भी नू घणखरे जो, मतलब, तमने भी देखे अपना आस पड़ोस में, नू कहदा आज तो डे है, जो डे है। हाँ, देखा है। और घर में जैसे छोटे मोटे डे हैं, चॉकलेट डे हैं, टेडी बियर डे, ये तो सब मनाते हैं नॉर्मली, पर वैलेंटाइन डे ना कभी मनाया हमने तो। मुरमुरे खांदी आन लग रही है। राम राम बे। मुरमुरे नहीं है, चिप्स है नी। सुन, आज के है, आज के है, आज के है? Valentine's day. आज वैलेंटाइंस डे है। वाओ। अच्छा, क्यों मनाया करे Valentine's day? I don't know. कोनी पता? फिर नू कुकर बेरा कि आज वैलेंटाइन डे है? आज सभी को पता। वैलेंटाइन डे तो 16 फरवरी ने भी हो सके है, 14 मार्च ने भी हो सके है। एकदम नू कहवे ना 14 फरवरी तो के आवे दिमाग में? Black day. ब्लैक डे है? हाँ जी। ब्लैक डे क्यों? आज के दिन पुलवामा हमले में जवान शहीद हुए थे हमारे, 40 हुए थे, इसलिए ब्लैक डे भी मनाते हैं। तो क्यूकर शहीद हो गए थे वे, कुछ पता आपने? वो बस में जा रहे थे तो उनके ऊपर बम गिराया गया था और उसकी वजह वो शहीद हो गए। और फिर आपने उनका बदला लिया था? नो। कोन्या लिया? हाँ जी? लिया था। लिया था? कुकर लिया था? मतलब चलो पता तो है, लिया था बदला। अच्छा, आप के कहोगे, 14 फरवरी का नाम लेंदे के आवे? इनसे ही पूछ लो। इनसे ही पूछ लो। और जो वैलेंटाइन डे का, आज वैलेंटाइन डे है उनका? जी, हम तो मनाते ही नहीं। बिल्कुल। चलो भाई। हम तो फौज जवानों को याद करेंगे, वो वैलेंटाइन डे नहीं याद करेंगे। तो आज सवेरे उठदे के कुछ करया आपने? कुछ भी नहीं। कुछ भी नहीं? ज्यूकर कॉलेज में तो करया होगा ना कुछ ना कुछ शहीदां खातर, थोड़ा मौन व्रत वगैरह, मतलब। राम राम भाई, के नाम है? पहले तो हंस ले। अच्छा, 14 फरवरी है। हाँ जी मैडम। क्या आओ दिमाग में? आज तो मैम वो पुलवामा अटैक हुआ था। कब होया था? 14 फरवरी। ना, 14 फरवरी ने तो होया था, लेकिन साल कौन सी थी? यही होगी 2019 कुछ। बिल्कुल सही बात है। आपके दिमाग में क्या हुआ 14 फरवरी का नाम लेंदे एकदम? बालक तो आजकल के नौजवान साथी जो है 14 फरवरी फलाना करांगे, ढिमकाना करांगे, यानी कि वैलेंटाइन डे मनावांगे, इसी इसी बात कहवे हैं। आप क्या कहना चाहोगे? जरूरी नहीं है कि आज वैलेंटाइन डे है, आज मातृ पितृ पूजन दिवस भी है। आज अपने माता पिता की भी पूजा कर सकते हैं। बिल्कुल। अच्छा, पुलवामा जो हमला आपने बताया होया था, कुकर होया था, उसके बारे में थोड़ा डिटेल तो थोड़ा सा बता सको एक दो लाइन में। डिटेल तो इतनी नहीं पता। चलो, एक दो लाइन, कुकर के होया था हमला, कुकर होया था, कितने शहीद होए थे, और फिर उसके बाद 44 हुए थे शहीद तो। 44 हुए थे? हाँ जी। कैसे हुआ था हमला? वो मतलब उनकी बस में मतलब कुछ बॉम्ब्स वगैरह लगा दिए थे, तो एकदम से ब्लास्ट हो गए थे। एंड अनदर साइड पे जहाँ पे कोई भी ना हो, ताकि वही जो फौजी थे वही हो सके, मतलब और किसी के ऊपर कोई। कौन से जवान थे अपने? ये नाम तो नहीं याद है। अच्छा, फिर उसके बाद आपने बदला लिया था? जी, हमने तो कुछ नहीं करा था, वो कैंडल्स जलाई थी, मतलब शहीदी के, उनकी आत्मा को शांति के, तो बस यही। हाँ जी। तो उसके बाद आपने 12 दिन के बाद एयर स्ट्राइक करके ना बदला ले लिया था। हाँ जी, वो तो हुआ था। जो पाकिस्तान के आतंकवादी थे, वो जो विस्फोटक तै भरी हुई, उन्होंने अपने सीआरपीएफ के जवानों की बस तै टक्कर मार दी थी, फिर उसमें अपने 40 जवान शहीद हो गए थे। तो जो मतलब आजकल की जनरेशन जो है गलत लाइन पर चल रही है, गलत लाइन तो के, सबका अपना वो अधिकार है कि भाई कोई कुछ भी बनाओ, देखो, लेकिन कुछ लोग इस लाइन पर जाओ, उसके बारे में क्या कहोगे आप मैडम? मैम, हर किसी की सोच ही अलग होती है, फिर इसमें तो हम कुछ कर भी नहीं सकते। बस फिर। बहुत बहुत धन्यवाद। ये कुछ छोरी और आई है, इन तर पूछते हैं। राम राम रे। राम राम। के नाम तेरा? आज के मानसी। है? आज के? आज ब्लैक डे है। ब्लैक डे क्यां तै मनावे? क्योंकि 14 फरवरी को ना पुलवामा में अटैक हुआ था ना, उसमें हमारे 40 शहीद हो गए थे। अच्छा, जवान। फिर उसके बाद आपने बदला लिया था? नहीं। कोन्या लिया? लिया होगा, पता नहीं मुझे तो। जब इतना पता है तो फिर उसके बारे में नू भी तो पता होना चाहिए, लिया था या नहीं लिया था। अच्छा, तो कुकर हमला होया था, वो हमला बेरा होगा? पता नहीं, मैं भूल गई। बस इतना पता है, शहीद हो गए। हाँ, शहीद हो गए थे 14 फरवरी को, तारीख याद है। अच्छा, और जो वो आज नू बोल रहे हैं वैलेंटाइन डे है आज? वो उनकी सोच है, थिंकिंग उनकी है, वो हमारी थिंकिंग हमारे पास, उनकी थिंकिंग उनके पास। बिल्कुल। जिसको जो मनाना है वो मनाओ, हम ब्लैक डे तो मैं पानीपत के एसडीपीजी कॉलेज में हूँ और याड़े छोरी बैठी है बहुत सारी। इन छोरियां तै पूछांगे कि 14 फरवरी का नाम लेंदे इनके दिमाग में के कुछ आवे है। तो एक बेबे बैठी है, राम राम बेबे। नमस्ते। तेरी ढब्बण तो भाज गई तन्ने छोड़ के। ना ना, आजा। ये देख, भाज गई, ना ना। भाजण आला मैं तो कोनी, तोड़ी आ। कोनी भाजण आला मैं तो। अच्छा, तो आज 14 फरवरी है। हाँ, पुलवामा अटैक का डे। पुलवामा, के नाम तेरा? अंजलि। अंजलि, कहाँ से? मैं जटीपुर से। अच्छा, तो पुलवामा अटैक के बारे में दो लाइन बताओ। पुलवामा अटैक पाकिस्तानियों ने किया था, हमारी फौजी भाइयों की बस जा रही थी, उस पे अटैक किया था। हमने फिर 13 दिन के अंदर अंदर ही उनसे बदला ले लिया था। कुकर लिया था अपन बदला? स्ट्राइक करके। स्ट्राइक करके, एयर स्ट्राइक। हाँ, एयर स्ट्राइक। वाह, शाबाश, सही छोरी है, इन्हें बेरा है। शहीदी दिवस के रूप में भी ये दिन देखा जाता है 3 साल पहले से। और 3 साल पहले आप कुकर मनाया करदे फिर? ज्यूकर 3 साल मान लिया पुलवामा अटैक नहीं होया, ना, हम ना मनाया कोनी करे थे, हमने कभी नहीं मनाया। कभी नहीं। उससे पहले शहीद दिवस के नाम से भी जाना जावे ये दिन। 3 साल के बाद, 3 साल पहले ब्लैक डे का नाम दे दिया गया। ब्लैक डे नाम दे दिया गया था। बिल्कुल, देखो, बहुत कम लोगां नै बेरा है, बहुत कम के, बेरा तो सब नै है, लेकिन मनावै बहुत कम लोग है। ब्लैक डे है आज और 14 फरवरी नै वैलेंटाइन डे भी। ढाल जावै ये भज भज के, जणू के मेरे हाथ में बंदूक है। वो चली गई। ये देखो, एक छोरी पढ़न लाग रही है, मन्नै होशियार सी दिखै है। इस धोरै बैठ के मैं बातचीत करना चाहूंगी आज के दिन नै लेकर। देखो, या सब तै इंटेलिजेंट छोरी या है। देखो, माइक नै देख देख के सारी नू भाजै, जणू के बेरा ना के ले रू। राम राम बेबे, के नाम तेरा? विधि। विधि। और सारी नू क्यों भाजै है, जणू के मैं जणू बंदूक ले रही हूँ? नहीं, नहीं, पता नहीं। पता नहीं। और तू तो कोनी भाजी है नी? ना, मैं एप्लीकेशन लिख रही थी। एप्लीकेशन छुट्टी की? नहीं, फ्रेंड की। अच्छा, फ्रेंड के। दूसरे, कौन सी क्लास में हो आप? एमकॉम फर्स्ट। और आपकी फ्रेंड कौन सी में? बीकॉम। थी, थी। अच्छा, बीकॉम में थी। अच्छा, ये वाई है क्या सामने? नहीं यार। अच्छा, इसकी एप्लीकेशन लिखा। चलो, बढ़िया। आज के है? 14 फरवरी। हाँ, 14 फरवरी आज। 14 फरवरी आज, फिर कुछ करया नहीं स्पेशल? क्लास लगा के बैठे हैं। क्लास लगा के बैठी हो, तो फिर 14 फरवरी आंदे के दिमाग में आवे है? कुछ नहीं आंदा फिलहाल तो। कुछ नहीं आंदा? क्यों? आज तो सही दिन है, बढ़िया। मनाया नहीं ना कदी। मनाया, मतलब किस दिन के बारे में बात कर रही हूँ मैं, नू तो बता दे मन्नै। वो क्या नाम है, आज 14 फरवरी वैलेंटाइन डे है। Valentine day. हाँ, और वो क्या नाम है, इस दिन और? जो पहले वाले वो बताते थे कि वो एक राजा था। एक राजा था। हाँ। आगे? उसके ऊपर मनाया जाता है, लेकिन 2 साल पहले पुलवामा अटैक भी हुआ था इस दिन। बिल्कुल। हाँ। तो एक राजा था, उसके ऊपर मनाया जा वैलेंटाइन डे, ऐसा कुछ? मेरे को इतना पता नहीं ना, इसलिए। एक राजा था, वो सारे प्रेमिया के ब्याह करवाया करता है नी, और फिर वो ऐसे ऐसे कर दिया था नी। चलो भाई, मजाक की बात है। बाकी आज जो लास्ट वाली लाइन बेबे ने बोली है, वो ठीक बोली है कि भाई पुलवामा अटैक, उसके बारे में कुछ बेरा आपने? नहीं, दरअसल बस ये पता है कि इस दिन ब्लैक डे भी बोला जाता है ना, तो बस इसलिए कोई मनाता नहीं, तो हम भी नहीं मनाएंगे। जो देश से हमारे जो फौजी हैं, उनके लिए भी बहुत सैल्यूट है मेरे लिए तो। शहीद हो गए थे। हाँ, शहीद हो गए थे। 40 जवान शहीद हो गए थे। हाँ, 40। सीआरपीएफ के 40 जवान शहीद हो गए थे। आज के दिन ब्लैक डे मनाया जावे। 2019 और 14 फरवरी का दिन काला दिन कहा जावे है। लेकिन फिलहाल मैं कॉलेज में आए कुछ छोरियां तै मैंने बातचीत नू करी कि भाई नू जानना चाहूँ थी कि भाई देखां छोरियां ने बेरा भी है कि या नहीं बेरा है कि भाई आज का दिन वैलेंटाइन डे के रूप में स्वीकार कर रही है या फिर ब्लैक डे के रूप में स्वीकार कर रही है। इस पूरी वीडियो का मतलब हंसी मजाक या कुछ भी नहीं था। इसका मतलब नू था कि भाई कितनी छोरियां ने आज के दिन के बारे में बेरा है और कितनियां ने नहीं बेरा है। तो पूरी ऊपर जितनी भी छोरियां के बारे में डिटेल तमने, मतलब छोरियां ने जो कुछ भी कहा है कॉलेज की, और वा तमने सुन ली होगी। और इस वीडियो ने जितना हो सके उतनी शेयर जरूर कर दियो। मैं तमने फिर मिलूंगी किसी और मुद्दे गेल। और हाँ, आज के दिन ने लेकर ना थारा के कुछ कहना है, वैलेंटाइन डे या फिर ब्लैक डे, वो तम मन्ने कमेंट में जरूर बता दियो। मैं फिर मिलूंगी, तब तक के लिए मन्ने दे दो इजाजत। राम राम। तो मेरे गेल इब एसडीपीजी कॉलेज के प्रिंसिपल मौजूद है, सर तै पूछांगे इस हमले ने लेकर या फिर आज जो 14 फरवरी का दिन है उसने लेकर सर की अपनी की राय है। सर, राम राम। राम राम जी। सर, आज के दिन ने लेकर क्या कहें? आज का दिन जो है 14 फरवरी 2019 को जो हमारे CRPF, central reserve police forces के लगभग 2500 जवान, उनको अपने ड्यूटी पे वो जा रहे थे एक स्थान से दूसरे स्थान। उनका कन्वॉय था, उसमें 70-80 गाड़ियाँ थी। तो एक बस जिसमें 40 सीआरपीएफ के जवान थे, सामने से एक उग्रवाद की घटना, आत्मघाती उग्रवाद, एक विस्फोटकों से लदी कार जो है वो बस से टकराई और बस के परखच्चे उड़े और 40 सीआरपीएफ के हमारे जवानों की तत्क्षण जो है, ऑन the spot जो है वो सदगति को और शहादत को प्राप्त हुए। ये बहुत ही दर्दनाक घटना, एक अविस्मरणीय राष्ट्र के इतिहास में रहेगी। और इस घटना से भारत के और पाकिस्तान के आपसी जो संबंध हैं, उन पर ऐसा प्रभाव पड़ा कि एक बार तो लगा कि जैसे युद्ध की स्थिति का निर्माण हो गया। तत्पश्चात 26 फरवरी को बालाकोट की जो एयर स्ट्राइक हुई, उसमें इस घटना का बदला लिया गया और पहली बार जो है भारत ने वो पाकिस्तान की सीमाओं को पार करके जो हमारे जांबाज थे, सेनानी थे, उन्होंने वहाँ जो उग्रवाद के कैंप चल रहे थे, उन पर आक्रमण किया, उन्हें ध्वस्त किया और 350-400 उग्रवादी, अनुमान है ऐसा जो है, उन्हें जो है मार गिराया। और एक परिचय दिया, संदेश दिया पड़ोसी राष्ट्र को भी और अंतर्राष्ट्र को भी कि इस प्रकार की उग्रवाद की घटना को भारत स्वीकार नहीं करेगा। भारत अहिंसात्मक एक देश है, राष्ट्र है। राष्ट्रपिता महात्मा गांधी का जो अहिंसा की अवधारणा है, उस पर हम आधारित हैं। लेकिन हमारे घर में आकर हम पर कोई वार करेगा तो हम भी घर में जाकर प्रहार करेंगे। जी, आप कॉलेज में आज क्या प्रोग्राम था? महाविद्यालय में आज महाविद्यालय के जो छात्र छात्राएं एकत्रित हुए। सामान्यतः जो 14 फरवरी का जो दिवस है, इसे जो युवा है, उनमें उत्साह होता है, वैलेंटाइन डे का उत्साह होता है। हाँ जी। गत अनेक वर्षों से पुलवामा से पूर्व से भी अपने राष्ट्र की संस्कृति के अनुकूल 14 फरवरी के दिन को वैलेंटाइन डे के रूप में न मना के पाश्चात्य संस्कृति का युवा पर जो प्रभाव है, उसका विकल्प देते हुए हम इसे मातृ पितृ स्नेह दिवस के रूप में मनाते रहे। बिल्कुल। या एक जो कृतज्ञता व्यक्त करते हैं अपने बुजुर्गों को, अपने परिजनों को, जी, जी। अपनी संस्था को, संगठन को, इस प्रकार की हम अवधारणा विद्यार्थियों के समक्ष प्रस्तुत करते रहे। जी। आज का दिन बालाकोट, पुलवामा के बाद प्रत्येक वर्ष जो है, 14 फरवरी के दिन छात्र छात्राएं महाविद्यालय में आते हैं, जो राष्ट्रीय सेवा योजना के कार्यकर्ता हैं, एनएसएस के, और विद्यार्थी भी आते हैं, महाविद्यालय का स्टाफ भी है। इसमें हम उन शहीदों का स्मरण करते हैं, शहादत की घटना का उल्लेख करते हैं और उन शहीदों को नमन करते हैं। और विद्यार्थियों में इस प्रकार का एक संकल्प, इस प्रकार का संस्कार जागृत हो, विद्यार्थी राष्ट्र को सजग हो और सीमाओं पर जो हमारे सेनानी, हमारे जो प्रहरी हैं, अपना जीवन बलिदान कर रहे हैं, उस माध्यम से हम, हमारी जो राष्ट्र के नागरिक हैं, उनकी स्वतंत्रता को सुरक्षित कर रहे हैं, उनके प्रति हमें शहादत की घटनाओं के प्रति जागरूक भी होना चाहिए, उनको नमन करना चाहिए, उनका सम्मान करना चाहिए। धन्यवाद।